भाषा वह साधन है जिसके द्वारा मनुष्य अपने भावों का आदान प्रदान बोलकर या लिखकर भी कर सकता है। भाषा के मुख्य दो रूप होते हैं, मौखिक भाषा, लिखित भाषा। अनंत। हाँ दादी। ले बेटा, दूध पी ले। दादी, दूध तो मैं थोड़ी हाण में नी पी लूं। ए बेटा, भूख तो नी लाग री, फेर तो नींद ना आवैगी, ताता ताता दूध पी ले। मैं थोड़ी हाण में पी लूंगा, इब्बे पढ़ूं हूँ। ले तो आड़ै धर द्यूं तै। हाँ, धर दो। ए बेटा, भूख तो लाग्या जा सै, 6 बजे लाग्या था पढ़ण, अर इब 11 बाज रे सैं। पी ले न तार, फेर बेशक कितनी बार पढ़े जाए। बोलचाल की भाषा को मौखिक भाषा कहते हैं। दादी, सो जा ना। ए बेटा, सोऊं कोन्या, तू पढ़ेगा इतने जागूंगी, मेरे पोते का एकले का जी लाग्गै सै। इतनी वार हो गई। बेटा, कितनी वार होगी हो? मैं ना सोऊं, जब तू सोगा ना, जब सोऊंगी। अच्छा, ठीक है। बेटा, या पढ़ाई आगे आवै है आदमी का, इसने ना कोई चुरा सकता, ना कोई बटा सकता। वाह बेटा, वाह बेटा, तू तो पढ़ै सै, फेर तन्नै एकले नै नींद आ जाएगी। पढ़ ले, मेरा के, कित जाणा है हमनै, सोए जांगी मैं भी वार ताईं। ठीक है। काम तो एक आधा सै बेटा, ना करेगी तेरी माँ तो मैं कर लूंगी, ना तो काम तो करे लेगी वा। ठीक है दादी। पढ़ ले बेटा। ए बेटा, दुनिया के बाळक है ना, न्यू हांडैं पा कै पा मारते, मेरा पोता। काम तै काम, पढ़ाई तै पढ़ाई, बड्डे नै बड्डा अर छोटे नै छोटा, जिंदगी दे परमात्मा ने मेरे पोते की। ठीक है। सो जाओ मगर आप। ना बेटा, कितनी पढ़ ले बेटी, पढ़ ले, ले मैं पाछे हो ल्यूंगी, बोलूं कोन्या। अरे राम राम। अरे सुणै है के? के करो? हाँ। वो छोरे का मैसेज आ रहा स्कूल में था, अर वो पेटीएम है। फिर अरे पेटीएम है तो मैं के करूँ? करेगी के, तू चली जाइए अर मैं ड्यूटी पर जाऊंगा। फिर ड्यूटी पर जा, तू चला जा, के तेरा छोरा कोन्या? सारी अरे, मैं जाके। ये उल्टी बात करण लाग रही, मैं चला जाऊंगा, मन्नै और भी तो काम है, ड्यूटी भी करनी जरूरी है। अच्छा, मन्नै और काम ए कोन्या, मैं आड़ै कती ठाली बैठी सूं। मैंने रेल बना रखी था। मन्नै नू ना कही तू ठाली बैठी है, मन्नै ड्यूटी जरूरी करनी है, अर तू घरां ना रहेगी, बस स्कूल में जाकर घरां रहूंगी ना, 70 काम सै, हांडोळा, तेरे ऑर्डर पै ना चालूं मैं, के ऑर्डर जमावै है, ठीक है, हांडोळा बना रखी जी करो, जिंगे ना घमा दे हैं। घमाण की बात कही है, पीटीएम में तो जाया करे, माँ बाप पर जाया करे और को बाहर का जाएगा? जाया करे ना, उसकी दादी चली जाएगी, वो उसे कहना भीतर में बड़्या रहे। फिर दादी, दादी के पाँ, न्यू कह दी मेरी आसंग कोन्या, पाँ दुखैं हैं, ना तो वा चली, उन्हें भेज दूँ। मैं ना हो रहा उसका खानदान, उसकी जीभ ना दुखती, वा कचड़ कचड़ खा जा। नू ना बोल्या करते। अच्छा, बोला क्यों ना? अपनी माँ, आखिर में तेरी सासू है। होगी सासू, ठीक सै ना, मैं ना जानती। तू चली जाइए, है ना, घणी जिद्दां पै नी चढ़्या करते, ना तो मास्टर भी न्यू कहें, देख इनके घर तै कोई ना आया, ना बाबू आया, ना माँ आई। इतनी शर्म आवे ना तो चले आ जा, ठीक सै, मेरे तै कहने की जरूरत ना है। ठीक सै, हाँ। जा तो चली जाइए, मैं तो अपना ड्यूटी पे जाऊँ। तेरी मर्जी है। मैं ना जाया करती। मत जाइए। ले जाइए पीटीएम में। मेरा ए घणा वो है, साइक सब क्या लाग, मेरे लाग रही है, मैं हांडूंगी। और 70 काम आला, इसकी माँ क्यां का हाथ नहीं लांती। आया है, मैं तो जा नहीं, जा चाहे जा, मत जा। कच्चे पड़े हैं कती, पकता भी कोई ना कोई, कदा पक्या होड़ पाया जाए, यू किसा के है, लाग गया था पक्या होड़। ना, कच्चा ही है, एक दो दिन पाछे तोड़ूंगा इसे मैं। अरे जसू। हाँ माँ। अरे क्यों बालकां की तरियां पेड़ के चपट रहा बेटा, सारे कच्चे पड़े हैं। अरे माँ, नू देखूं ना कौन जी रे, कदा पक्या पा जाए तो मैं खा लूं, जी कर रहा था। हाँ, तो भाई अच्छे हो सैं, न्यू कहूँ थी। हाँ माँ। अनंत का ट्यूशन लवा दे ना बेटा। अनंत का ट्यूशन? हाँ। अरे माँ, वा रही, उसकी माँ, वा पढ़ा देगी, बता घरां के कर हो, उसने बालक ने पढ़ाई देगी। ना पढ़ाती बेटा, अनंत ने भी कह ली, मन्ने भी कह ली, मन्ने न्यू कह ली, बेटी एक भी काम मत करे, सारा मैं कर लूंगी, पर छोरे ने पढ़ा दे। नहीं पढ़ाती वा, राम जाणे भाई के दिमाग में के चालै सै, काम ने भी आधे नै करै सै, आधे नै छोड़ै सै, टाइम पर कोई टिकड़ा पोंती ना, उसकी बात तो समझ में नहीं आ रही मेरे। माँ, क्या तो बड़ भरी रहे जब बालक ने तो पढ़ा दिया कर, आप के और किसे का अपना ए है, कह दे, आजा बेटा, ला एक घंटा मैं पढ़ाऊंगी। भाई, क्यां ने भी अपना ना मान रही वा। फिर माँ ना मन्ने वा सासू मान रही, और ना छोरे ने अपना छोरा मान रही। इसी हो रही है, दोनों तो बिरानी घर में बढ़ रही है। माँ, फिर तू एक काम करा ना, तू पेंशन लेने लाग रही, अपनी पेंशन तै पढ़ा दे उसने। ओहो, चाले पाट गए बेटा। मेरी मां तै जागी फीस, तेरी मां तै जागी, वो के घर मां तै तो जागी। वो तो न्यू था, तू के तो बूझ आवे। और फीस तो चाहे मैं दे दूंगी। अरे माँ, वा बात तो ठीक सै, इसी मान ले म्हारे ऊपर खर्चा करेगी, तू कित लेके जाएगी? अरे कित नी लेके जानती, दे दूंगी मैं फीस, पर किसे ने बूझ आ भाई, ट्यूशन पढ़ाण आले ने। ठीक सै, यो काम कर दे बस। पूछूंगा मैं, हाँ, और सांझ ने भेज दूंगा ट्यूशन पे भाई अनंत ने। मैं आप दे दूंगी। फीस की सोच ना करो, छोरे की जिंदगी बनानी सै बेटा। हाँ, जिंदगी बनानी है माँ, ठीक सै, मैं पूछूंगा। 200 रुपये बचे और के मैं काम नहीं, अर छोरे की जिंदगी बन जाएगी, सारी उम्र काम आओगे बेटा। हाँ, और ये तो है माँ। हाँ। और तो जा बूझ आ। ठीक सै माँ, मैं पूछ आऊँ। सारी हाण सोए जा है, बेरा ना नींद आ रहा है, सुणा है। के हो रहा है? बैठी हो एक बार। बेरा ना दो घड़ी पड़ने ना देवे। दुनिया काम ला रही है, खाट में पड़ी रह, रात ने की जाग रहा, मैं न्यू कहूँ। गोली ल्याके दे दे, ना सुहांदी तो, ठीक सै। क्या ना पड़ी रहण दे। देख, मैं देख के राजी आण के बोले, मैं न्यू कहूँ। राजी, राजी बोले तो। 1500 रुपये मांगे हैं मास्टर ने अनंत के ट्यूशन के। मांगे तो दे दे, मैं के करूं? जब तू ठाली रह घरां, 1 घंटा पढ़ा दे और दे 1500 अपने धोरे ना रहे, और खर्चे में आ जाए। सारा दिन मेरी रेल बनाए राखो सो, थोड़े काम है के मन्ने? पढ़ा दे, पढ़ा दे। अरे मेरे बस का ना है। को डांगरां का तू करती हो। और कौन करया करे? गोबर गेर दिया, ओ ना मैं गेर आऊं हूँ। ओ हो हो, बड़ी कम झूठ बोल ले, गेर आवे। इतने पत्थर चिकने तो कुत्ता चाट जा। ठीक है, मैं तो कती छका दी। मेरी भी जिंदगी होगी, मेरे भी शौक होंगे। क्या के शौक करे है तू? बताओ, मैं तो छक ली, मैं लूंगी तलाक। बस। तलाक? हाँ, मैं तलाक लूंगी, मैं ना रहूं इब। अरे, रहण दे, क्यों यो लोग हंसाई करण आ रही है? कोढ़ हो रहा छोरा, इब तलाक लेण की उम्र हो रही है तेरी। फिर होया रहेगा छोरा, ठीक सै, मैं तो लूंगी। अच्छा भाई, हाँ, लेगी ना? और एक दिन भी। एक काम करिए, छोरे ने अपनी गेला ही ले जाइए। मैं क्यों लेके जा छोरा ने? और कौन लेके जाएगा? इब इतनी मेरी तनख्वाह नी, अगर मैं ओकला किते लोन की पड़ने, किते क्या है के देने, किते दूध आले के देने, किते ट्यूशन के दूंगा, तू हमने ले जाइए और उड़े पढ़ा लिए। मैं ना लेके जा, ठीक, तेरा छोरा तू रखेगा, मेरा बस का ना ले जाना, मैं कितना खर्चे पाड़ूंगी। फिर मेरा एकली का कोन्या, तेरा भी सै। फिर मेरा भी है, तो तू तो जाके उड़े बैठ जाए, मेरे ड्यूटी करूंगा, अगर इसकी संभाल करूंगा। मन्ने के बेरा, तेरी माँ रही संभालन ने, वा रही रे, वा संभाल लेगी। अरे बूढ़ी लुगाई हो रही है, उस पर बेचारी आपा किधर भीतर बाहर जा ना जा जानता। बताऊं, मेरे तो डंडा देने की जरूरत ना, समझ लूंगी, मैं ना रहूं, चाहे उस पर जा जा, चाहे ना, ठीक है? बड़े खाए रे। हाँ। है ना? इतना हाँ, सिर पाड़ चढ़ा है। छका दी कती, मन भर दिया मेरा थमने। तो मन के भर दिया? बड़ा भुंडा या तो भाई, मन नहीं कोन्या। इसने तो ये पांच तले बेरा ना के आ रहा है, है ना? या तो इब तलाक का नाम ले दिया, नू माँ सुनेगी, इसका के कहेगी वा? दिल में ठेस पहुंचेगी, है ना? मैं के देख लूं छोरा के करे, उन्हें भेजूंगा ट्यूशन पर। अरे दादी तो सोवे है। ना बेटा, मैं लोट रही थी, आजा। अच्छा दादी। ए बेटा। दादी, एक बात कहूँ? दुख है मेरे बेटा। मेरे मम्मी पापा है ना, रोज लड़े हैं। ओहो, ये भी लड़ें सैं के? हाँ। मैं तेरे धोरे रह सकूँ हमेशा? क्यों नहीं बेटा, मेरे धोरे रह, कुछ खा, कुछ पी, जो किमे कहेगा वो बनाऊंगी, रह सकै बेटा, तू ए तो मेरी अगत है। अच्छा। रे बेटा, तू ए तो बुढ़ापे मेरी सेवा करेगा। बेरा है के, के कहवैं थे? के कहवैं थे? कान कर। अच्छा रे, ए बेटा जा खेल ले तू तो। हाँ, ये देखिए, शर्म नहीं आती इन लोग लुगाइयां ने, किसे खून खा लिए। देख बालक बात फील कर गया। बेबे, वाए बात सै, स्याणा हो गया, सारी बातां ने पकड़े सै। बेबे, सब सहन कर ली, पर इब नहीं करूंगी, सुनाऊंगी मैं तो इसने। किस उम्र में हो रहे सैं, इब ये बालक ना रह रहे ना, दांडा सर कोने, स्याणे हो रहे हैं, और फिर भी बालक के आगे तो कम तै कम सुथरी ढाला बोल बतला ले। नहीं, जाके मैं खड़ा खड़ा देखा ना। अरे रुक, मेरी सुन एक बार। हाँ। देख। हाँ, ये बोलना है कोन्या। क्यों सांग दिखा रहे हो? मैं सांग दिखा रही हूँ। नादान उम्र रह रही थारी। अरे, ब्याहण जोगा छोरा होण हो रहा सै। ओ यार, मैं तो इब जाऊंगी, मैं ना रहूं, ठीक है? बेटी, हाँ, कोई अभी राजी नहीं बोलता। 2 मिनट बैठ। बैठ। इसने तो माँ तमाशा दिखा कर दिया, के कहेगी दुनिया ये? तमाशा भी मैं ही दिखा रही हूँ। भाई, अपनी जिंदगी तो तुमने नरक बनाई ली। तुम बनाओगे छोरे की भी, और घणा फील कर रहा है यो छोरा। सुन ले बेटा बात, मैं नहीं कहती, तम प्यार तै रहो, पर ई छोरे ताईं चुप रह जाओ, चुप रह जाओ। मैं तो कुछ चुप्पे सूं। तू न्यू बता, अपने घर जाके तू रुपये खागी, रोटी खांदी होगी, अक और कित जाके तू फुलां में सोगी, जित जागी भेड़ तो उड़े मंडेगी। बेटी, हाथ जोड़ के कहूँ सूं, ढूंढ बसा ले, और अपने, मैं क्याहें की दाब नहीं दूंगी। मैं तो बसा ली, अपने बेटे ने समझा दे माँ, ठीक सै, मैं दूंद ना मारती। यो तेरे ता इतनी भी नहीं कहेगा, इतनी भी। सिर्फ इस छोरे ताईं तुम चुप रह। हाँ, ठीक सै। ठीक सै रे। ठीक सै माँ। कती नहीं बोलोगे। ना, हम छोरे ने न्यू नहीं दिखने, तुम आपस में लड़ो हो। ना, कोन्या बोल रहा। ट्यूशन वाली मैडम आ रही है, हाँ, देखण लाग रही, बोले के कहवे है। हाँ, वो पढ़ लेगा ट्यूशन में, ले मैं बुलाऊं सूं। ठीक सै माँ, बुला ले। मैं कुछ ना कहूँ पर माँ, ठीक सै ना? हाँ, ठीक सै, पर बोल बाले अपने घर में। तेरे जिम्मे पे हूँ मैं। हाँ, मेरे जिम्मे पे सै। तन्ने कोई शिकायत नहीं सुननी चाहिए। कोई शिकायत नहीं, कोई काम की नहीं कहेगा। अपने बेबे लड़ाई ना बुझा दो। ठीक सै, मैं कुछ ना कहती। आ रहा गिरत। के खुला गई थी या? टाइम ते खुला रही थी या। देख, ये सारा बक्कल तार दिया जामण का। या मुंह तो खुलावे सै, के करूं? खुलावे सै मुंह। गोबर लाना पड़ेगा और दिन इसका। हाँ, गोबर ला दिया कर। न्यू कहूं सूं, सुणी। हाँ। आज तो घर का नाश होते होते बच्या सै। ये हो गया ऐसा। खड़्या हो ले ना तू एक बै। हाँ, बता। बहू तो बैग सैग टांग कर जाए थी। और जा थी। अपने घरां छोड़ छाड़ के तलाक लूंगी, फलाण करूंगी, ढकड़ करूंगी। अच्छा। और बेरा है छोरे के ऊपर के करे, हाँ। तू लेगा छोरे ने, तू लेगी छोरे ने, तू लेगा छोरे ने। छोरे ने भी बात सुन ली तो पोते ने। अच्छा। के दुख मान रहा, भाज्या आया मेरे धोरे। दादी, मैं तेरे धोरे रहा करूंगा, मैं सारी उम्र तेरे धोरे सो सकूं, तेरे धोरे रह सकूं हूँ। हाँ भाई, क्यों ना रह सकता? और तेरे तै बत्ती हमने के दिक्कत सै, तू ए सै म्हारी आगे ते। अरे जो तू मेहनत कर रही सै ने, वो पढ़े जा सै, और तू उसके पात्यां ने बैठी रह है। ना, पोता बहुत मेहनती सै, एक बार तो एकले का जी लग सै, न्यू बैठी रहूं। हाँ, अके वो कदे सो जा पोता। हाँ। और तो तेरी या मेहनत रंग ल्यावेगी एक दिन, देख लिए। या तो रंग ल्यावेगी, पोता होशियार सै। अब पर तू न्यू बता, बालक के मारे छोरे बहू के दिमाग ने के ले गया? इसी इसी बात कहा करें के बालक के प्रति उनका सह कोन्या के ये, ना तो म्हारी कदर करे, ना अपने छोरे की कदर कर रही। छोरा भी ठीक कह सै, अक तू भाई पड़ी रह ठाली। अरे छोरा तो कह सै। हाँ। अपने लुगाई ने के जाना चाहिए? नहीं जाना चाहिए उसने। न्यू बता तू, अरे पोते के प्रति ये विचार होने चाहिए, के असर पड़ा है हमारे पोते पे? मन्ने तो कह दी बेटा, इन धोरे तू जाया ही मत कर, जो चाहिए मेरे पे मांगिए। बात सुन ले, नहीं तो इन पर फीस मांगनी है, तू देगा फीस, अर के मैं दूंगी, म्हारी पेंशन में करांगे जो भी कुछ करांगे। ठीक सै जी। हाँ, हे भगवान, कति दिमाग खराब कर दिया। तेरा तो दिमाग के तो खराब हो सै। आजा, दो घूंट चा पीवांगे। अरे, चाह के पीवांगे, शिकंजी बना ले ने। शिकंजी बना दूं? आजा, शिकंजी बना दूंगी। बना ले। जाए रोए के, तू तो इस फोन में टाइम पास कर ले सै, मैं कुकर करूं? और के करूं, ठाली का तो मेरा भी जी ना लगता। किते आण की ना जाण की, गाम में थुई थुई हो रही सै, न्यू कह दादी तो पोते धोरे सै, अर ये माँ बाप न्यारे बैठे सै। मुंडी शर्म आण लागी, बेरा ना कड़े जा रहे सै। जब के करूं, जी तो मेरा भी ना लगता, पर मैं, तू तो मेरे आगे कह दे है, मैं किस आगे कहूँ इब? नंबर भी कोना मेरे धोरे उनका। तेरा बाबू बुबू का होगा, उसके धोरे मिला ले। उसके धोरे भी कित मिलाऊं? हम तो इसे कर दिए, जणु जात में तो गे राखे सै, क्याहें में पूछ ना, ताछ ना। है ना वो तेरा बाबू फोन करता, ना वो तेरी माँ करती कदे भी। वे भी भाई छोरे गेले हैं, और ना टाइम लग गया होगा। कती डरासी बैठ रो, कोना टाइम पास होता है, बुढ़ापा कुकर कटेगा, जवानी तो कट गई थी। कट जाएगा बुढ़ापा भी। कुकर कट जाएगा, न्यू बैठे बैठे कट जाएगा। छोरे। बाबू, आ गया। आ गया बेटा। तेरा जिक्रा करे दे, आजा बैठ। राम राम बाबू। राम राम। और आगे ना आजा। अरे बैठ जा ने, ये बेडां के के सिराणे हो सै? ना, सिराणे तो होए हैं, दरमान तो होए हैं। न्यू कहूँ था बेटा। हाँ बाबू। तमने ते छोरा घणा रुसा राख्या सै। अनंत। और? ना बाबू, हमने तो इसी को बात ना वो करी। मैं बोला, मैं बेटा, चाल उड़ै गाम में। हाँ। हैं? बोला, दादा कती नहीं जा, उनने तै ना मेरा कती ना ते को संस्कार सिखाए मेरे ते, और मेरे ते खाऊ पाड़ू रहे थे, मैं कोनी जा गाम में कती भी। सुन बाबू, कोई बात कोनी, ठीक सै, तू समझा दे, अर बात करवा दे म्हारी, मिलवा दे हमने। बेटी, उसने तो लव मैरिज कर ली। अच्छा, लव मैरिज कर लिया। और उस डिपार्टमेंट में लाग रही थी वा। अच्छा। और उसने तो अपने कर ली। ओ बाबू। वे नहीं आवे गाम में कती भी वे। हम बुलाए भी कोन्या, न्यू बता। ना म्हारे धोरै बेरा करया, फोन भी ना करया, ना तन्ने भी आग नहीं तो कह दे। वो तो नंबर चेंज कर रहा सै अपना, के टुक्कर पहुंचा मत है। हाँ। उधर है। और वो और किसे पे लिया नंबर उसका भी। ले दे जब उस नंबर में ले लो। देख। ले ले, थोड़ा सा कर ले। यो सै उसका नंबर। बता, ब्याह कर दिया, हमने तो बेरा भी कोन्या। के हमने जन्म ना दिया था उस ताईं? बेटी, भी पूछ नहीं। जन्म दिया, सब कुछ करया उसका, पर लेकिन वो थारे ते दुखी होता हुआ। फिर मैं तो उसके ना कदे भी ना लड़ी बाबू, म्हारी तो आपस में होया करदी। लड़या तो मैं भी कोना बाबू गेल्या, पर वो छोरा इतनी काली मान गया, तन्ने भी कोई बताई भी कोना कदे। वो तो घणी काली मान है भाई। फिर बाबू ने घरे दादी, दादी का कर देगा फोन, तेरी कोन्या मानना वो। दादी, दादी के वो रखा था। तू समझा उसने, म्हारे उस तो मान रहा ना, अरे हमने म्हारे धोरै लिया उसने। हमने क्या का सहारा बाबू, हमने भी तो चाहिए ना बुढ़ापे का सहारा। क्या दिक्कत है हमने? देखेंगे। है ना, उन्हें बुला ले। तू बात करके देख ले। ना बाबू, तू ये कर ले बात, हम गलती मान लेंगे, ठीक सै? हाँ, ले, मैं कर लूँ। बहुत गलत करया, तू कह दे भाई। कर लूंगा। हाँ, ले बा, तू कर ले। दी, यो के खड़्या है, यो ट्रेला सा? इसने कह दे जी, इसका अपना ले जाएंगे। ये बेटी, जो कर कदर है, माटी मोटी गेरा कर रखी है का, और उनका चाय लाग रही सै। अच्छा। राह कोन्या, के धरती चकराई जा सै, ले जागा। दादी, न्यू ए तो तू मन्ने घणी अच्छी लागे है, तू दिल की बहुत अच्छी है। फिर वाही बात सै बेटी, माणस माणस की दवाई हो सै, ना कोई किसे का काम आओगा, तो क्या आदमी होया वो? दादी, तेरी सेवा पाणी तो सही हो रही है ले ना? ये बेटी, न्यू जिंदगी दे परमात्मा थारी। दादी, मेरे दादा का फोन आ रहा है। नौका। ओ, गांव में पहुंच लिया। कई गांव में जा रहा है। था। बेटा, जे म्हारे तै बूझ के जा, ते तू जाण ना दे। फिर उका जी ना ला, कोई बात ना, छोड़। बेरा तो तन्ने सारा दादी, ठीक है, बिना बात करे गांव में पहुंच लिया, अब कहण लाग रही सै। कोई बात ना बेटा। फिर अपने माँ बाप धोरै तो गए, अब छोड़ क्या तारे? हेलो। हाँ, बात करवा दियो अनंत। अनंत ने बेरा सै ना बात करे। अनंत ने दिया मेरे तै। उड़ै बुलाण की कह हैं, भूल जाएंगे, न्यू कह दे इन तै। हम ना जाऊं, ठीक सै, मैं ना जाऊं। गलती मानना सै, रोवे सै की माँ। चल रहे उड़े डॉक्टर के चल लेंगे, ठीक है? फिर पहले बात तो कर लेण दो दादी ने। ओहो, ले दूं सूं एक बार। बेटा, एक बार बात कर ले। मैं ना करता माँ, दादी बात। एक ठीक सै। बात तो कर लो दादी कवे। ना, मैं ना करता, तू हाँ कर ले। हाँ, ठीक, समझाओ, मानेंगे तो। इतना वो करे हैं तो ये इस लायक है तो सै नी, ये कोई गाम में बहू छोरे आ जा। हम नहीं जा कती काटे मारे भी, ठीक है? अरे नहीं तो कती भी नहीं लेके जाऊं उड़े मैं। तेरी बात में तो के गेरेगा। ठीक सै, मैं समझाऊं सूं। ले करवा दे बात। बेटा, तू उल्टा बोल लगा, काट मन्ने दिया। काट दिया। उल्टा बोलने का टाइम नहीं बेटा, सारे दिन एक से नहीं रहा करते बेटा। हम तो आज मरे काल दूसरा दिन, और आखिर न तो जन्म देण आले हैं वे। न्यू कह थू थू हो री सै इनकी, गाम में बेइज्जती मान रहे हैं। मानेंगे, होएगी थू थू। तो बेटा, न्यू का करे, उनके बराबर हो गया तू तो, फिर न्यू बैर रखेगा तो। अरे मेरी परवरिश में मन्ने तेरे तै कदे बैर बांधना ना सिखाया। अर फिर आखिर में तेरे माँ बाप सैं। सही बात है दादी, जाणा चाहिए। उननै जैसा यो हो जाएगा तो फिर बेटे का फर्ज कुण निभावै? तन्नै कोन्या बेरा, ठीक है, वे किसे सैं। फिर भी माँ बाप तो हैं, माँ बाप तो ते किसे भी गलती कर दे, आखिर में बेटा न्यू कहा करैं के बेटा बेटी सुपात्र वो ही मान्या जा सै जो गलती नै माफ कर दे। अर मेरी भी ना मान्नै, तेरे बाप दादा की भी ना मान्नै। ठीक सै दादी, तू कहे तो चल्या जांगा, ना तो हम तो डॉक्टर कै जाण ती तैयार हो रहे थे। डॉक्टर कै भी चले जाइयो और उड़ै जोत भी ला आइयो गाम में। ठीक सै? ठीक सै बेटी, दादी। जोत बणा ले, जोत ले जा। अर धक्के घणी गरगरारी खाती तेरी सासू, रोवै थी फोन पर, न्यू की नी सुणै थी मन्नै। माँ कोई ना, इंसान है, इंसान तै गलती होया करै। अरे इब तो उसनै म्हारी जरूरत सै, बुढ़ापा आ गया। मन सै बेटी। चल ठीक है, कर ले तैयारी, कर ले। ठीक है। तुम भी इसे हो जाओगे फिर, जद परळै हो जाएगी। ठीक है दादी। ये बेटा। तू कहे तो चल्या जाऊँ, ना तो कती नहीं जा मैं तो। बेटा, मैं तो जब मानूंगी अपनी परवरिश बढ़िया, अक म्हारा कुणबा एक हो जाए मेरे मरते टाइम पे। ठीक सै, तेरी जिंदगी दे परमात्मा, पढ़ लिया, लिख लिया, इब्बा मरण का जिक्र मत करै, ठीक है? बेटा, मेरी ड्यूटी पूरी हो ली। हाँ, ड्यूटी पूरी हो ली। अरे, सब नै जाणा सै उड़ै तै। इब्बा ना होई है। चलण ते आता चल्या जाता, बहुत बढ़िया हो सै बेटा। इब्बा ना होई है, ठीक है? चल बेटा, तू के कहवै सै? तू तो मेरी 100 साल की उम्र करी है कती। कती, मैं न्यू कहूँ, माड़ा न्यू कह दे बेटा, माड़ा बुखार का, जब भाजैगा मेडिकल में, ले या दवाई, वा दवाई। तू है दिखे है, न्यू बता। ना बेटा, देख। तेरे सिवा और है के मेरे धोरै? आत्मा इसी, जब तो इतनी बढ़िया नौकरी मिली, सारे काम सुथरे हो गए, और चल्या जा। दे, उन्नै बणा ली होगी जोत, जा बेटा जा, वार ना करो। चाह की कही थी, इतनी हाण हो ली, इब ताईं चाह नहीं ल्या ली, बेरा कित मर गई। नुए टाड्या करै, अच्छा, छोड़िए ना यो टाडणा। अरे तो इतनी वार लगा रहा चाह में। अच्छा, टेम तो लागे सै। तेरे नखरे का ना बेरा। बूढ़ी हो रही सूं, वो ते वो ना रह रहा, अक भाज भाज काम करूं सूं। अरे जब एक कप चाय बनाने में कितनी टाइम लाग जाए? हे बना लिया करै, नुए जद लाए जागा, नुए पहला लाया करता, बूढ़ा हो लिया, पर जद लाणे नहीं छोड़ता। बस, अरे ये बात कह जा, बूढ़ा हो लिया, बूढ़ा हो लिया, बूढ़ा हो लिया। और हटके ब्याह करण का सै के, बूढ़ा हो रहा इब। अरे, बूढ़ा हो लिया तो फिर चाय पाणी में भी इतनी वार लगाओगी? अरे छोड़ देगा बात ना के। बैठ जा, जब क्यों सर पर चढ़ गई। ए, अनंत आ गया मेरा बेटा। आ गया। आ गया बेटा। आ गया। अरे। दूर हो ले। ए बेटी। आजा बेटा। आए। बैठ जा ले। हाँ, मन्नै ले। हे लाडो। इतनी कोली मत पर रहण दे, पां पूं मत छुआ, रहण दे, ठीक सै? बेटा, नू क्यों कह सै? तुम बेटा कहण जोगे ना सो और, ठीक है? मन्नै मत कहो बेटा, बेटा। नू ना बोल्या करते, ठीक है? माणसां तै गलती होया करै बेटा, गलती होगी, माफ कर दे, तेरी माँ सूं। कुर्सी दे दे बोड़िया नै, ला, ला। ले बेटी, बैठ जा, ले लाडो। हम ना आज, हैं? आप बैठ जाओ ना। बैठ आज जा। लागी बेटा कहने की फुर्सत। बैठ जा बेटी। हैं? बेटा, और बेटा, तेरा फोन नंबर ना, तन्नै कदे फोन करया ना, मरया की जीत्या की तन्नै ब्याह कर लिया, पर तन्नै पूछी नहीं बेटा। के बूझूं? ठीक है। बता देते हैं अपने। ये थारे टूट रहे हैं, तो जाए तो बेटा बेटा कर रहे हो सो। फिर बेटा, के बात होगी, गलती होगी, माफ कर दे। तेरा तो सारा हम है। नौकर तो अपने बैठे बूठे में ना, अने वो खेतां में वैसे जोत लगाऊंगे और चल लेंगे। ना बेटा, ना बेटा, जाणा कोन्या, आड़े रहिए बेटी, बैठ जा। तेरा ही सहारा हमने। अरे मार रोकण कोन्या आया। अरे जब के हो गया, जब म्हारे पै गलती होगी। बेटा, पां पकड़ूं? पां पकड़ लेंगे थारे। और पां पकड़ूं के बेटा, बता दे। रहण दे, रहण दे। ठीक है, पां पकड़ो। फिर न्यू क्यां तै बोलो हो आप? के हो गया? आपके माँ बाप के जन्म ना दे बेटा, रखे हो? छोड़ा, गलती होगी बेटा, माफ कर दे। ठीक सै, हमनै बेरा, हमनै तेरे गेल बहुत बुरा करया सै, के करां बेटा? ना कर पाए, हम आपस में करार ते तू समझ ना, जब तक हम आपस में लड़े गए, भिड़े गए, म्हारे पे कोई ध्यान नहीं है। ना बेटा, जब बेटा, अरे गलती फिर माफ कर दे। इब गलती महसूस करो थम। इसा ए तू बड़ा गा, इब जुकर म्हारे पै होगी, तू भी न्यूए करेगा। समझ और है, चल रहे, वैसे दिख गए, ठीक सै। फिर दादी ने कही थी, उसकी तो माननी ही पड़ेगी। फिर दादी ने कही थी तो आ गया। अर ना तो मैं कति काट्या होड़ भी ना हूँ। अपना फोन करवा दो तेरे दादा माफ कोन्या करत। इब आड़ै आवे कोन्या। आखिर में माँ बाप है, माफी मांगे हैं, ठीक है, मान भी जा बेटा, इतना पढ़ लिख लिया तू, है ना? ये म्हारे जैसा मत बणा तू भी, जो ऐसा होगा तो फिर क्या होगा? पढ़े लिखाई का क्या फायदा रहा फिर? जब न्यू बता बाबू, तने कदे ध्यान दिया मेरे पे? बेटा, हैं? क्या करूँ, जब उसमें रोले रोले में ना हो रही है, आगे न्यू भी हो जाएगी, है ना? बालक ने ना ये दिखा है। हाँ, थोड़ी हंस बोल ले, बतला ले। हाँ, जब, ठीक है। माफ कर दे जब, है ना? माँ जी, या गलती तो आपकी भी है, जब माँ बाप बालक पे ध्यान नहीं देंगे, अर तो बच्चा तो करेगा। ए बेटी, होगी, नादान बुद्धि में गलती होगी, के करूं? बालक बहुत पछतावा हो रहा है बेटी। बालक तो पछतावा होएगा। महाराज जी, ठीक है। दोनों बैठे रह, अर न्यू रह, अब अनंत देख, ना फोन, किते बाहर जाण की भी कोन्या बेटी, पूछे ना। माँ, कुछ बालक ते सिखाया जाया करे और कुछ देख के सीख्या करे। उनने संस्कार तो रहण दे, रहण दे, मत ना इनने, सारा सब क्याहें का बेरा इनने है, ठीक सै, इन ते बत्ती स्याणा कोई कोन्या। बढ़िया, ठीक है भाई। फिर भी माफ भी कर दो, आप तो फिर भी इनके बालक सो, ये फिर भी जन्म देण आले हैं, ठीक है, इतने करड़े ना होया करें। माफ कर दे भाई अनंत, और इब आगे ना करेंगे। माफ करने की गलती तो हमने कर नहीं रखी, ठीक है, जो मेरा बचपना रो रो के गया है ना, वो क्यों करा होगा? बेटा। ना, कोई बात ना, देख, गलती माँ बाप की सदा दन एक से ना रहा करे। मैं, अर ना दाण का भी आड़े कति जी नहीं करता। अरे फोन कर करने को कह दे, मगर म्हारे कहे जने आओगा। अरे माँ, तू भेज दे। ठीक सै। ठीक सै बेटा, आना जाना मत, इब आड़े रह लियो, अच्छा? देखूंगा। ना, इब आड़े रहो और म्हारी सेवा करो। नौकरी चाल रही है, ठीक सै, देखूंगा। आड़े तो क्यूकर रह जाएगा, उड़े दादी भी तो है, दादा भी है। ठीक सै बेटी, हम आते जाते रहेंगे। हाँ, आना जाना ना छोड़िए, फोन फान करते रहियो, ठीक सै? ठीक है माँ, तुम बैठो, मैं चाय बना लूँ, ठीक सै ना? थारा ही सहारा सै बुढ़ापे में। चिंता ना करो।